ଭାଙ୍ଗି ଯାଉ କାର କଣ ଗଲା ଲୋକ नु ମନ ପାଇବ ଏ ମା ଗୋଟେ ଲୋକ ଯଦି ଘୋଡ ନିଦ୍ରାରେ ଶୋଇଛି ନିଦ୍ରାଟା ଭଗ୍ନ କଲେ କଣ ହବ ଜାଣିଛ? କଣ ହବ ତ ପାପ ଲାଗିବ। ପାପ ହଁ କାଇଁ କିପରି ଏ ମା କାର ନିଦ୍ରା ଭାଙ୍ଗିଲେ ପାପ ଲାଗିବ, କାର ନିଦ୍ରା ଭାଙ୍ଗିଲେ ପାପ ଲାଗିବନି। ওটা তুমি কিছু জানো না আমি কিছু জানো হনি হইল মা সুয়া পড়েলা ভড়িয়া সে গারে তুমি পড়ে পড়ে আইছি এই মা হেতু তো পড়ে তুলা দেতু তো কিন্তু এই গাঁকু আসলা পরে টিকে হলে মুন্ডরে উঠিন ও এই গারে যাত্রা চালছি বলি টিকে হলে হেতু নাই নাই হউ শুনো এথর কান্দিরে গঠি পকেই রাখো হ্যাঁ হ্যাঁ পিতা মাতা গুরু জন দেবতা ব্রাহ্মণ बापा माँ शयन करिथिबे तांकर निद्रा जदि भग्न करिवो पाप लागिवो लो पाप हां गुरुजन व्यक्ति शयन करिथिबे तांकर निद्रा भांगिले मध्य पाप लागिवो अच्छा देवता हां पूजक जीव भोग लगेई दबो महाप्रभुकर पहड़ पकेई दबो हां फेरी आसीबो सेठी जाई महाप्रभुकर जे पहड़ भांगियो ताकू से पापटा लागिवो लो अच्छा हेले मा ब्राह्मण जदि शयन करिथिबे ताकर निद्रा भांगिले मध्य पाप लागिवो ये हेले गुरुजन व्यक्ति शयन करिथिले मध्य ताकर निद्रा भग्न कले पाप लागिवो अच्छा हेले मा कार निद्रा भांगिले पाप लागिवो नि जानिछ कहार जानि न कहिया क्या चाकर कुकुर बालक विद्यार्थी ए हागने भांगिले दोष नाही किसी चाकर आज्ञा कर मु जणे चाकर ओ तमे आके भी जो चा करी कि देलो समस्त पीले नाइ लो आसी पड़ो चाटा भलो हेला जे खाली तातु थिला ए मा नौ करो लो चा करो टिके लंबे देले चा करो नहीं नहीं तमो बाबू एबे चा करी देई थिले तमे तांको चा करो लंबा ना लंबा टिके छोटे दउनु केने तार लंबा लंबा सब तमोटा छोटो ना है सेडा बोझ हेडी एडा सिल आगडा हां आरो तो सब जाक लंबा लंबा सब जा टिके छोटेला हवन आज छान होई जाईची टिके छोटे आउरी काली गले लंबा करू आज्ञा कर मु जने नौ करो आइली रुटी आ चना तरकारी आइथिला खाइली सोइथिली हां आज्ञा पठैले मोर निद्रा भागिला हां जने जने जागिरी मते उठैले ठीक आसिल अच्छा किछि पाप नै नाही चाकर कोन अछि आज्ञा ज्ञान कोन अछि किछि नै परकु मुंडो बिकी जा जतळ डाकिले जुआडा डाकिले जो काम बोले करिया को हेले गोटे कथा मु कहिबी तमे सुनिबो कोनडा तमे हां लो मा सबु या काम करछि ना आ की अछि कि तांकर इंदी हां घर भीतर पर्यंत हेले तमे बोइले ताके जगुचे ना किए पानी बाल्टी धर के जाउ हां हां लो मा बढ़िया हेले मा हां चाकर रो निद्रा भांगिले दोष नाही कुकुर रो काम कोन घर जगिबा कांड पटे कुकुर जदी पेटुटे खाई सोइथिबो बारी पटे चोर पसी नै जिवलो नै जिवो तेनु करी कुकुर रो निद्रा भांगिले मध्य दोष नाही आ छोटो पिला रो निद्रा जदी भग्न न करियो कोन करियो सुसु करी देबो
ନା ମା ଶୋଇପାରିବ ନା ପିଲା ଶୋଇପାରିବ। ଖରା ଦିନ ହେଲେ ଫିଟିଂ ହବ, ଶୀତ ଯଦି ଦିନ ଶୀତ ଦିନ ହେଇଗଲେ କଥା ସରିଲା। ପୁରୀକି ଯିବା। ତେଣୁକରି ଛୋଟ ପିଲାର ନିଦ୍ରା ଭାଙ୍ଗିଲେ ମଧ୍ୟ କିଛି ଦୋଷ ନାହିଁ। ଦୋଷ ନାହିଁ। ଆଉ ଯୋଉ ପାଠୁଆ ପିଲା ହଁ ରାତି ପାଇଲେ ପରୀକ୍ଷା ଦବ, ପେଟୁଟେ ଖାଇଦବ ଶୋଇ ପଡିବ, ଆଉ ପରୀକ୍ଷାରେ କଣ ଲେଖିବ? କିଛି ନାହିଁ। ତେଣୁକରି ପାଠୁଆ ପିଲାର ନିଦ୍ରା ଭାଙ୍ଗିଲେ ମଧ୍ୟ ଦୋଷ ନାହିଁ। ତାକୁ ଘଡ଼ିଏ ପହଡେ ନ ଉଠିଲେ ସେ ପାଠ ପଢିବ କି? ତେଣୁକରି ତାର ନିଦ୍ରା ଭାଙ୍ଗିଲେ ମଧ୍ୟ ଦୋଷ ନାହିଁ। ଇଏ ରାତ୍ରରେ ଡାକୁ କିଏ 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 ଲାମା ଇଏ ରାତ୍ରରେ ଡାକୁ ଥରକୁ ଥର ମାଗିଏ ରାତ୍ରରେ ଡାକୁ ଥରକୁ ଥର ମାଗିଏ ରାତ୍ରରେ ଡାକୁ। ମୁଁ ଭାବିଲି ତମ ବାବୁର ପାଖରେ ଦିଟା ମଝିରେ ଗୋଟେ ହେଲେ ଆମେ ଟିକେ ଯାଇକି ଚେକ୍ କରିବୁ କରିଆ ଯାଉ ନା ଯିବୁ ଯାଅ ସେ ଦଉଛୁ ହେଲା ହେଡି नो वैकेंसी बोले मारा है तो तम बाबू डरिबेनी ना नहीं जीव जे वोटटा तमरा आइची नो वैकेंसी हेले आमे भीतर पसी जीबू के चेक करबू जा के चेक कर मो पंगिरी माता तुमे ढुलका बाबा संजन होनु माता कबट देबा बाबा गो बाबा गो बाबा गो मो पंगिरी माता तुमे ढुलका बाबा संजन होनु माता कबट देबा के ए कोना बुझे मथरे कपट नहीं जदि स्टार्ट करी देबा कि आइले देखि देबो हे मते ने बाबा नी गो तोरी बाबा नी बाबा नी गो तोरी